अच्छा का कहलू है भौजी? ओ अच्छा पीके आवेला हमरो भातार खेलना एगो चुम्मा ला मरले बा कई बेला ना भौजी? तनी फिर से अच्छा एगो चुम्मा ला मरले बा 4 बेला हो तो ये भौजी तोरा 100 नंबर पर फोन ना करे के रहे कैसे कहीं हमके दुख भरपूर देले बा तार सिम लोढ़ा से थूर देले अब तो समझ गए ना तो कैसे कहीं हम दुख भरपूर देले बा आ भातार सिम लोढ़ा से थूर देले बा तो ये भौजी बेरी बेरी नैहर के यार से बतुएबू तो का सिम ना तुर दी का तक का हाल बा भाई लोग? आशा करतन कि रउआ लोगन ठीक होखम। तो आज के वीडियो नु बड़ी गाड़ फाड़ बने वाला बा, ढोढ़ी का एक बीता नीचे। तो भाई लोग आज के वीडियो पूरा देखम भाई लोगन। अगर वीडियो हमारा अच्छा लगी तो हमारे चैनल के सब्सक्राइब करम और हमारा वीडियो को लाइक और शेयर जरूर करम भाई लोग। तो भाई लोग बिना कोनो लौड़ा लहसुन के वीडियो शुरू करतनी। अरे अब तो समझ गए ना एक बीता गहराई? अरे भौजी बड़ा झूठ बोला तारू तू हो, हमरा तो समझे में नहीं आवत। होई भौजी कह तरी कोई गुना बा अरे अब तो समझ गए ना बस एक बीता। अरे धत्तोर यहाँ पूरा का पूरा लुधियाना बसल बा ढोढ़ी के नीचे। इनकरा लागत कि एक बीता गहराई बा। अच्छा ये ढेउढ़ी के सबे दीवाना बा आ एकरा नीचे शहर लुधियाना बा। तो ये भौजी वो लुधियाना शहर में तो बड़का बड़का सड़क हुई हो। ये भौजी ये लागल यू हमरे के बता दो उमे एक बार में कोई को घुस जाला हो? ना हमरा कोहे के मतलब गाड़ी कोई को गाड़ी घुस जाला में हो का भौजी? का है ढोड़ी ढोड़ी कोइले बाड़ू? अरे बाग तेरी बहिनी के गाड़ी में छाना टपले भौजी का ढोड़ी ढोड़ी कोइले बाड़ी? ढोड़िया में तोरा का बा? आगे कुछ कहबू का रखल बा तोरा ढोड़िया में? अरे बाप रे बाप ढोरी तो खाली नमूना बा, एकरा नीचे कोई गहिर कोई गुना बा। हमरा तो ना पता रहला भौजी। ते भौजी इहो लागल इहो बता दो ओकरा में तो कोई गो जहाज घुस जाइत होई हो आ कितना नाव डेंगे घुस जाइत होई, बड़का बड़का जहाजो घुस जाइत होई हो। अरे अब तो समझ गए ना बस एक बीता। अरे धत्तोर यहाँ पूरा का पूरा लुधियाना बसल बा ढोढ़ी के नीचे। इनकरा लागत कि एक बीता गहराई बा। तो भाई लोग आज के वीडियो में तई समाप्त करतनी। आशा करतनी कि लोगन के वीडियो अच्छा लगल होई और हमारा वीडियो अच्छा लगल तो हमारा चैनल के सब्सक्राइब करम भाई लोगन। फिर मिलम लोगन से एगो अगला वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।